अस्सलामुअलैकुम दोस्तों, सिंध जो नओं उभरंदड़ मज़ाहिया फनकार जाम माशूक शर क्या मिली आई दिल भर में दाद दिलड़ी में दी छोड़ दी कई। फनकार जाम माशूक शर केर ऐं किथां जो आहे? फनकार जाम माशूक शर के एतिरी शोहरत छो ऐं कीअं मिली? छा हक़ीक़त में फनकार जाम माशूक शर गॾहनि जो वापारी आहे? तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आया आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तरफ़ त सिंध जो मज़ाहिया फनकार जाम माशूक शर। दुआ कर मूं फकीर के वो जानी न त केर सुञाणी दो तोखे। ऐं हर वक़्तु सोशल मीडिया ज़रिए तनक़ीदी तबसरनि जे ज़द में रहंदड़ फनकार जाम माशूक शर ज़िले नवाबशाह जाम साहब सां ताल्लुक़ रखंदड़ आहे ऐं फनकार जाम माशूक शर जी तालीम 8 क्लास पास आहे, उहो बि 2007 में। ऐं जाम माशूक शर पंहिंजे हिकु इंटरव्यू में ॿुधायो त सिंध जी का अहिड़ी कंपनी न आहे जंहिं पंहिंजे कंपनी में ॻाइण जी ऑफर न ॾिनी हुजे। नवाबशाह जे कुझु ज़राइनि ॿुधायो त फनकार जाम माशूक शर कुझु महीना अॻु नवाबशाह जे मालपीड़ी ते गॾहनि जो मशहूरु वापारी हो। अचानक सोशल मीडिया ते फनकारी कंदे ॾिसी हैरत थी नवाबशाह वासी। ये छा आहे? माशूक शर इहो छा आहे? ॿुधी चरिया अचूं कननि मां रस निकिरी असांजी। ये छा आहे? हिकु मां चरियो थोरो तूं उथी पियो आहे। दोस्तों, हिन तरह जा वधीक वीडियोज़ ॾिसण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। मिलंदासीं नए वीडियो में, तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।